जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। जोगी कांग्रेस कबीरधाम के कार्यकर्ता मन चुनाव के पहिली भूपेश सरकार के घोषणा पत्र म करे चुनावी वादा ल पूरा करे के मांग ल लेके प्रदर्शन करिन। जोगी कांग्रेस के कार्यकर्ता मन के अनुसार विधानसभा चुनाव बर कांग्रेस के द्वारा सरकार बने ले युवा बेरोजगार मन बर 2500 बेरोजगारी भत्ता देहे के वादा करे गए रहिस हे, फिर भूपेश सरकार अपन वादा ल पूरा नइ करत हे। जोगी कांग्रेस के कार्यकर्ता मन कॉलेज के छात्र छात्रा मन ले एक प्रारूप म हस्ताक्षर कराइन अउ कहिन कि सबो छत्तीसगढ़ के युवा बेरोजगार मन ले हस्ताक्षर करा के ओला मुख्यमंत्री ला भेजबो। अभी तो आज हमारा जिला में पहला कार्यक्रम है और पहला कार्यक्रम को देखते हुए आज हमारा यहाँ कार्यक्रम सफल हो रहा है, युवाओं का साथ मिल रहा है, युवा हस्ताक्षर कर रहे हैं।